कोड़े कुकुड़ा ढुके हो किरा भाई मरी जाऊ आज पूरा नुआ वर्ष भोजी करके खाइदबा मरले किरा हब कि हाँ मरले किरा हब कि एत जोर झिंकी कई कथा कहू हाँ एत जोर झिंकी कई कथा कहू कि काम करबी कि आज भात खाती हाँ पिठा खाती तुण पर अच्छी बेला पूजा रांधी